सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज राष्ट्रीय जनता दल मनौलक अपन 27वां स्थापना दिवस। लालू यादव फहरौलन झंडा। अजीत पवार के मीटिंग में अयलन 29 विधायक। एनसीपी पर ठोकलन ऊ दावा। उपराष्ट्रपति जगदीश धनखड़ कहलका कि समान नागरिक संहिता लागू करे के ई सही समय हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार राज्यसभा के उप सभापति हरिवंश से कैलन 1.5 घंटा मुलाकात। सूबा के स्कूल में 40,000 रसोईया बहाल कैल जाए। बिहार में शिक्षक भर्ती परीक्षा पर रोक लगावे से पटना हाई कोर्ट कैलक इनकार। सुल्तानगंज से पहला दिन 50,000 कवरिया उठौलन कावर। मुजफ्फरपुर गोरी नाला उत्तर बिहार ग्रामीण बैंक से हो गेल 9.43 लाख रुपया के लूट। कल 10 गो जिला में ठनका से 25 आदमी के है मौत के खबर। हजारीबाग में पदमा रोमी भीर कुइया में एगो कार गिर गेल जेकरा में 6 आदमी के हो गेल मौत। अमेरिका में भारतीय दूतावास के भीतरे घुसलन खालिस्तानी समर्थक कैलन आगजनी। शंघाई सहयोग संगठन तय कैलक कि आतंकी संगठन के साझा सूची बनावल जाए। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान पर शिकंजा कसे लेल कानून में कैल जा रहा है बदलाव। गया जी स्टेशन पर फर्स्ट क्लास वेटिंग हॉल के छत टूट के गिरल, यात्री भागलन। बांके धाम श्रवणी मेला के कैल गेल उद्घाटन। बारहचट्टी पीएनबी बैंक से अवैध निकासी मामला में कैशियर के कैल गेल गिरफ्तार। आज से चलावल जाए गया जी से श्रवणी स्पेशल ट्रेन। और अब कुछ खेल के समाचार। सैफ चैंपियनशिप में भारत कुवैत के हरा के 9वां बेर बनल चैंपियन। पीवी सिंधु रैंकिंग में 15वां स्थान पर खिसक गेलन। यूरोप दौरा लेल हॉकी महिला इंडिया टीम के कैल गेल घोषणा। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।